राम राम भाई सारे भाइयां का, भाई सारे भाइयां का स्वागत है भाई डेयरी के 13वें दिन में। और भाई सुबह सुबह यो भाई आ गया था, 4:30 बजे का फोन आया था, मखा भाई 7 बजे ही आइए, इतनी बखत तो मैं नहीं उठूंगा। यो कट्टे लेण आया था भाई दिल्ली छतरपुर तै, और भाई फिर गैल गैल गाड़ी भी आ गई थी, तो लीले कट्टे गाड़ी में तरवा दिए थे। 50 कट्टा का और ऑर्डर था भाई दिल्ली में तै, पीले अर 10 लीले जाने थे भाई उड़ै। फिर आगे डेयरी में देख्या भाई गाटर चढ़ाण की मिस्त्री कर रहा तैयारी, पर मन्नै हो थी वार, क्योंकि भाई आज अपनी झोटी राधिका शेरी है भाई, पशु चैंपियनशिप लाग रही थी, उसके लिए भाई रवाना कर दी थी चढ़ा के। मखा भाई पहलवान का तो दंगल में बेरा पाट्टै है, तो भाई पर या चढ़ी बेरा बेरा, क्यों इसकी माँ है, देख लो, शिव कुमारी गैला ल्याणी पड़ी भाई, जब या चढ़ के गई। फिर या तार दी और भाई हमने दंगल में, दंगल में पहलवान का बेरा पाट्या, फिर ले गया हमने इसके पार्लर में, मखा भाई इसने तू तैयार कर दे। फिर छोरे ने रगड़े बैठा दिए थे भाई, घणे कसूते, बड़े मेहनती छोरे भाई, ये सुंदर अर भी बहुत बढ़िया काम करा भाई। फिर अपनी काड़ी तैयार कर दी थी। फिर मैं लो भाई इस शख्स तै, यो भाई सोनी धन खड़ी हो भी कटिया ले रहा था भाई, अपनी भाई की कटिया बहुत अच्छी थी भाई, भाई की सुंदर ही कटिया थी भाई, और दो तीन मेला में भाई ने लगा ली भाई। ये नहीं, बहुत अच्छी अच्छी काड़ी आ रही थी भाई, हमने सोचा म्हारी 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 है, तभी भाई 21 भी 31, बहुत बढ़िया बढ़िया टफ कंपटीशन था भाई। खीरी काटड़ी हमारे बहुत ज़बरदस्त आ रही थी सारी, बड़े बड़े ब्रीडर आए थे। देखो भाई सूरज अलेवा भाई, बड़े बड़े दिग्गज आ रहे थे नूनी के भाई, हल्का कंपटीशन, सारी अच्छी काड़ी आ रही थी, एक दूसरे तै कोई सी काड़ी नू दबे नहीं थी भाई। और बड़ा ही टफ कंपटीशन रहा काटड़िया में। या अपनी खड़ी भाई, हल्की अपनी भी नहीं थी, लेकिन भाई अच्छी अपनी तै भी बहुत बढ़िया बढ़िया आ रही थी। देखो बड़ी हाइट की, बड़ी सुंदर एक या काड़ी, देखो भाई कितनी हाइट की काड़ी थी, सारी कटिया बढ़िया आ रही थी भाई। उसके बाद डॉक्टर बताण लाग रहे थे ना कि कड़ में लेद है भाई, तो या बाहर कर दी थी। उसके बाद अपनी पाया भाई, देख के फिर आगे चला गया भाई। सारी काड़ी बड़ी बारीकी देखी, या कटिया फर्स्ट आई थी, बजरंगी लिजवाना की या कटिया, मन्नै बेरा नहीं भाई या है कड़े की, नाम ध्यान नहीं रहा, बताई थी, आड़ै बाज रहा था जूत फर्स्ट सेकंड पे, क्योंकि भाई या कटिया फर्स्ट आई थी। और भाई थी भी अच्छी आण की, हम खामखा बेसरा दिया। फिर इसके बाद में लो भाई गौरव नंदी, तो भाई जो अपने मामन सिंह के सुपुत्र है भाई रोहित बछराज डॉक्टर भाई, उन्हें यो गौरव नंदी आड़ै प्रदर्शनी थी ल्या रहे थे भाई, वैसे गायां की नहीं थी लेकिन दिखाने के लिए ल्या रहे थे। बहुत अच्छा नंदी लाग्या भाई हमने तो, बाकी दर्शकां का बेरा नी किसा लगा, बहुत ऊंचा लंबा था भाई। उसके बाद ये देखो भाई आड़ै सब इस कागड़ ने देखण लाग रहे थे, क्योंकि देखण की चीज़ देखी जाएगी। फिर चार दांत का भाई कंपटीशन चल रहा था, बहुत ही अच्छा काड़ा आ रहा था भाई। यो चार दांत में न्यारा दिखा था, रिंग में खड़ा, पब्लिक ने पहला रुक्के मार दिए थे, यो जीतेगा, यो जीतेगा। और मौसम भी बड़ा बढ़िया हो गया था भाई। उसके बाद देखो यो एक काड़ा जीत्या भाई, यो मन्नै बेरा नहीं था कड़े का, जींद साइड का था यो, बताई तो थी वीडियो में, लेकिन कम आवाज़ आई इसलिए बेरा नहीं पाट्या भाई। आण की चीज़ थी तो आवेगी भाई, कोई नहीं रोक सकता। फैसले बहुत बढ़िया लग गया मन्नै, ये नहीं था कि भाई मेला करवा दिया और सिफारिश हो भाई, अगर सिफारिश होती। यो देख लो भाई, फिर आ गया था भाई अपना चैंपियन, ऑल इंडिया चैंपियन राकाडो भाई, मोनू भाई ने घर तै मंगा लिया था भाई, क्योंकि इब तक घणी भयंकर तैयारी हो रही थी भाई। उसके बाद भाई तैयार करण लग गया, तो हम आ गए इतने ड्राई केयरिंग में। यो देखो भाई अपने खलीफा गुरुजी सीसर मास्टर जी रिटायरमेंट का नाम ही नहीं लेते भाई। और या झोटी देखियो भाई, झोटी बहुत अच्छी थी, लेकिन झोटी में कमी थी। और इसके बाद झोटी दिखाई भाई हमने, वा जो अपने इंतजार थी। फिर हम इंट्रोडक्शन लेने लग गए भाई मास्टर जी का। मखा मास्टर जी कौन सी झोटी है? बोला भाई लक्ष्मी झोटी। मखा इब तक गुरुजी की और का नंबर आ लेण दो, कती उस पै उतर रहे, चाहे किसी हो उहे लेके खड़े हो जाओ, पर मास्टर जी नहीं माने भाई। फिर या झोटी भी मास्टर जी की थी, पर या भाई मन्नै खरीद ली थी पिछले साल। अबे मन्नै 3-4 महीने पी के बेच दी थी इस भाई थी, सांगी खड़वाली का है यो भाई, इसके जा रही थी। तो दो झोटी उतर रही थी। फिर कबूतरी आई भाई कंसोलेशन में, मास्टर जी की दो थी भाई, लक्ष्मी और कबूतरी। कवावत मास्टर की गई, क्योंकि इब्बी भी मास्टर जी ने देख के भाई रिक थी झोटी, इतना हिरवा करी थी। फिर भाई आती भाई यो इनाम दे दिया। फिर मास्टर जी लगा रहा था भाई बीच में, परे तै भी दो नंबर उरे तै भी, मैंने पहला ही बता दी थी मास्टर जी, या होगी तीसरे तो अपने स्थान पे सही लगा रहा यार भाई, वा बात साची होगी, क्योंकि सरस्वती कदे कदे जीभ पे बैठ जाया करे भाई। फिर इन भाइयां ने कर दिया रोला, या झोटी दे दी सेकंड और फर्स्ट दे दी थी भाई बलवान दुजाना की। उसके बाद भाई झोट्या का अडल्ट का कंपटीशन शुरू हो गया था भाई। राका एक तरफा मारा था भाई, इसमें आज कोई शक नहीं था भाई। झोटे बतेरे आ रहे थे, लेकिन आज इसके मुकाबले का कोई झोटा नहीं था। देख लो भाई रिंग में हाइट वजन, और बहुत लंबा रिंग चल्या भाई। शाम ने चाल पड़ा था, दिन मार चालते चालते अंधेरा हो गया, क्योंकि बुल बतेरे थे कंपटीशन में, फिर भी टफ कंपटीशन होया है। तो भाई जज साहिबान ने घणे घणे देख्या, जब जाके डिसीजन लिया है। यो भाई सरताज कार और भाई मुकाबले का करड़ा था, यो भी हल्का नहीं था भाई, किसी के चीज़ ना आप हल्की नहीं कवांगे, सब भाई मेहनत कर के आ रहे थे। उसके बाद भाई कंसोलेशन प्राइज बांटने शुरू कर दिए, उसके बाद इनाम बोलने शुरू कर दिए। भाई जो का झोटा चैंपियन बना उसका नाम लिया जाएगा। इब देखियो भाई वीडियो में आगे। तो भाई इब सारे चैंपियन छांट दिए थे। इन भाइयां ने बतावैं थे डॉक्टर के, भाई या कमी है तेरे में, या कमी है। इब सब इंतजार कर रहे थे नाम बोलण का, और यो बोल दिया भाई अपना राका चैंपियन, डॉग चैंपियन एक बार फिर बन गया भाई। बेरा नी कितनी बार बना, इस बात का बेरा नी यार। इनका स्टेज के आगे ल्याके बांध दिए भाई रिबन सारे झोट्यां के। देख लो भीड़ बहुत ज्यादा हो रही थी, क्योंकि झोट्यां का कंपटीशन बहुत तगड़ा हो। फिर आगे थे घरां, घरां आके भाई अपनी झोटी आ रही थी हीट में, इसके धर दिया भाई बजरंगी का सीमन के ऊपर। बजरंगी और अर्जुन आजकल छा रहे हैं यार भाई, हमने चाहिए गजब का बच्चा आगे तैयार करण ती, तो भाई इनने तो बनेगा। तो उसके बाद भाई सारे भाइयां ने राम राम। आज का दिन भाई धक्के खाण में गया नू लगा लो, क्योंकि भाई फर्स्ट ना आती जो माणस ने नू लगे धक्के खाण में गया। और भाई जांगी 100 आवेगी एक, तो उसके बाद भाई हमने कर दी थी एआई, और भाई फिर आगे थे घरां। राम राम भाई।